तमेन मालंग బూడిద గుమ్మడికాయ कतरा उपयोगाले छ को, अवियन गुरिंची आपण मालंग करला। तम अबेलुनी कति कति कोई जातानी तमार जातकाले, तमार समस्याले एसे दिकालन हारगे छो गे, तोई तमार समस्याले कम वेरी कोनी गे। तमेन कुणसी रकमेन समस्याले रतोई भी घण ईजीगा ग्यारंटीगा साल्व करनाकछ। वो कुणसी रकमेन समस्याले रेदो, प्रेम पेंडलीले, उद्योगाले, राजकीय परंगा, विदेशी प्रयाणाले, अन तम केलेरे जको कामे नाई वेरो, पिसा हाते माई नाई रेरो, भार्या भर्तले गोडवले, संतानमे समस्याले, आस्तीर लड़ाई समस्याले, अप्पुले समस्याले, केनी काई कार्यक्रमले जको समस्याले रगलतोई भी आरोग्यंगा रकाड़ेन आपणे गुरुजी रछ। कुणसी समस्या रतोई भी तम नम्मकमेती काल करो, पक्का फलितमेती होट जाओ। तम करेर एकज काम, ए वीडियो माई दिकाव जको नंबरेन काल करतानी तमार समस्या काई को केलो। आपण वाल कोन्नी कोन्नी आहारमेर चीजेर उंप कतराई कोई अनुमानाले रछ। उन्देन अनुमानाले घालेन रछ, चमकू करछ, गुमान करू करछ। ओर लांटी आहारमेर माई ई एक आहारम, బూడిద గుమ్మడికాయ कन काछ। सासी केनु कतो ई एक అద్భుతమైన ఆహార పదార్థం। घण मनक्या ये गुम्मडिकायर वల్ల वापम वेजावच कन अजी कानी कतो एम दिष्टि काड़ेम काम जाछ, दिष्टि काड़ेनज काम करछ कन केलछ। అయితే सासी బూడిద గుమ్మడికాయర్ వల్ల వాతం వంచగే, అసలు एम दिष्टिर कोसम कसेन उपयोग करछ, एन औषधाले गुणाले काही रेछ, ए वीडियो मनी आपण मालंग करला। गुम्मडिकायन संस्कृतमे माई कूष्मांडम कन भी बलावछ। गुम्मडिकायर पानीर शातम ज्यादा रछ। डिहाइड्रेशन वारू वार कम करेवासु। బూడిద గుమ్మడికాయర్ వల్ల ननले प्रेपेती जूस नई पियकलतो आदमीन रजको वजन कम करेर अवकाश आरलछ। अन आपणे भेजो मजारतीगा काम करजु देखलछ। शरीरमेन शिलो करछ। नीद साफगा शुभ्रंगा आवछ। जान रजको आदमी पातल वेर कोसम బూడిద గుమ్మడికాయ भी आचो काम करछ। ఎండాకాలం माई नानक्या छोत्राल नाके माईंती लोई रडू करछ। अन नीदे माई लोई आव कलतो उंदेम अल्सर भी चक्कर आलतो। एर रसम जूस करन पिय कलतो कंट्रोल करछ। 4-5 చెంచార్ బూడిద గుమ్మడికాయన अन लिंबू रसम లేదా 1 चमचा उसिरकाय रसम घालन पियवासलो। ये బూడిద గుమ్మడికాయ आदमीन अल्सर रादिन भी आचो काम करछ। अल्सरेन जीर्णक्रियान आचो काम करछ। एन कोपे कर्म कतो एक आधो कप्पु బూడిద గుమ్మడికాయ రసం ले लेणो। अन आधो पानी घाल लेणो। अन रसमेर माई पी लेणो। ई रसम पीला जेर पाछ 1-2-3 घंटा वरलोनी काई खाड़त छे पियत छे चा। कसेन कतो ई पेटेमा जातानीन ओर प्रोसेस काई को काम करनु काबट्टी। ओर पाछ काई अन खायवासु। एर विचित्रम काई कतो भरू कम करेन भी, भरू पेरगेन भी काम करछ। वीर्य वृद्धिन भी आचो काम दछ। एत्तु कम रजेन भी मंची फलिताले दछ। शारीरकंगा शरीरमेन जीवनमेन एकज वड़ीती कोनी, से वड़ीती బూడిద గుమ్మడికాయ एकजको कतराई कोई आचो काम करछ। तम एकसारी प्रयत्नम करनी देखो, ए फलितम काई को तमेनज मालम वछ। कुणसी भी एका दाड़ेमा ओर फलितम मायानी, आपण కొన్ని రోజులు ओन పాటించకల్తో ओर फलितम काई को आपणेन आवछ। तमेन आरोग्यपరంగా కానీ, మానసిక పరంగా కానీ, कुणसी समस्या रकलतो भी तम ये वीडियो रूम पर दिखारे जको नंबरेन फोन करेवासु।